इदु समदिकुन राम राम। पद्मलपुरी काकना जागता इदु अबल आंदु। इगे बद बद पेन मंतंग अचो नाकुन वड़की सेले। बतलिते नेंडु पद्मलपुरी काकने दायना इंजे नन वातन। इगे बै चोकोटु पद्मलपुरी काको इंजरे पोरोल इनवल वड़की बत्ती सूड़वल आचले। बै काकोन सूड़ना इत्तेके बै कुसी बसके सूड़ना बहान मंदर इंजरे बै आनंदने बेहेंके। नमटु काकोन सूड़ान साटी वातन। इगे पेनकते वेलेन मंता। इदिगे अवल आंदु इदु। इगे इद अवना जागा। काकोन इगे अवनगा काल कालसी काकोन एसोनवाल इदु। सूड़ा। चो सोबते बेहेंकी तल जागतगा। इगे काल कालसीने काकोन एसोनवाल। इगे इंके बच्चोरयो बेंदल बेंदल लक लकनल वांतट उंदी पेन इंजर नमसी। मंजे बवे पेनकना बवगे जागा मनी। बती मावा पेनक मंजे अवकुन मराटु चोकोड़ कीतेक, मराट चोकोड़ कीतेक नाक चोकोड़ मनंता। सूड़ा बगटंग अगान हाने चकपक बताई सेले। बोर वांते बताई गे मनवले ओरे केने जे बताई सेले समदिरे सेवा कीवले। इदु समदिराई पेन आंदु, वरोन इनवल। नाक बचोर आता चोरते, नन बेके इंतोने। पेनकना जागता नन्ते बतल किले पजे वागा। दांतोन पेंदी दह बटांग डंडोस मुजरा, समदिर सूड़न निमे, वातन सूड़न निमे, सतन सूड़न निमे, समदिर नीबरे। आशीर्वाद सियाना। गेटलोंडे अके लक्मंता सोत्रा। ईतल जागता बेहेंकी पेनक इनवल तोरेन गड़े मासी मंता। बै चोकोट इंके सूड़ा। इद बावे महीना आंदु इदु। पेरसा पेनकु वायवली टेमकु। बावे महीना ता निन्ने तयामु, पुन्नकु। इंके पद्मलपुरी काकुना सरी आंदु। पद्मलपुरी काकुना माकुनु निजोक वातोम ते माकुन रोड पुड़चेले। बगा मंदर, बगा मंदर इत्तेके आने वाने वाने अद पेने तत्ता। असके इगे मंता बरेंजे होड़के आता। इंके सूड़ता तले इंके रंड जोकना आतम इगे पद्मलपुरी वासेर मंता। मावा काको बाईनगा माकते काको यांता। ने एड़ विरकु, सी विरकु, सार विरकु, नाल विरकु बतलांते। माकुन सार विरकते मा काको यांता। तान सिरमुड़ हुड़ा पंटा पालु बच्चोस चोकोड़ मंता। काकोना जागा इत्ते बै बसके सूड़ना काको, काको बान मंदा। उल्लु बसके सूड़के तपांता। काकोना योत्ते संतोषम। काकुन चोकोट लके मंता, ताकसेर वायनंगल, सरी मंता इगे येवनल गिरबे, बारी ते, इगे बोर मनंतर बतला चोकोट किसेले। प्रति गुड़ी, गुड़ी इत्तेके मनांतरे। इच्चु। इगे नाकते काकोना गुड़ी तपा बताई दिसे सेले। बता बतल मंदा। इन सूड़वल गिर आता सेलकनगा। ते बच्चोरे नेड़ बेरे दिवाड़ी महीना तगा बच्चले डंडरी वांता असके बहन दिसांता। ओहो, इगुंडे बताई उंदी डंडरी मंदार की। इत्तेके इगुंडे बताई दूसरो अदे मंदार की मोका बदे मंदार इद तप्पु करे मांता सूड़ाट की। नेंड बेहेंकी काली ताना पक्ता गुड़ी दिसंता। अद दिवाड़ीना टेम ना बेहेंकी 16 डेमसंग 18 वाजा 33 कोटिंग कोया पेन्नूर मरण मालकलीर आंदट असके। इग्गे वासिकुन दिवाड़ी महीना तगा बोरगी बत्तंगिर वेहंते, बच्चले वेहचेर मंते। इग्गे वासिकुन अदु दिवाड़ी ता टेम नगन अचोरे मला दिवाड़ी वेड़ते ते मरंगंते। बच्चरो डगु डगु गोष्टी वेहंतेर, बच्चरो डगु डगु कुहांते। बती इगे नायंग बतल मंता नेंडु। हाँ? पेन आंद असके पेनदुन साटी मरट कीवे बोर कींते। बच्चोर इगे जागा पूरे मायो दिवाड़ी ता टेम नगा। वातेके पब्लिक पूरे मायो। मंजे इहिने पक्तो अदे गुड़ी मतेके वातोर सोतोर पब्लिक बगा मंदना। जागा ते ताना गेगल मंता बती मावा कैदे मरड़ते जरतेरे। इहिने इच्चु किच्चु सरकार सींता कुबे। सरकारे मोत्तम सीते कहन आयो। मा कैदेगी मरड़ कियना। नेंड वरुन कोतान सीवल आयकी इता टीकन कना डगु डगु टीकन कना पेन कना का बेहेंके। माक बच्चोर आता अचोर सियना। नेंड केसलापुर ता सूड़ा की बच्चोर डगुर पोरोल सोंजी मंता। नेंड बेरेंकी तमुन येड़ पड़ी इरेतेके तोतले पोरोल सोंजी मत्ता। तोले बेहेंकी सरकार तुन मत्ता बतिंकी ऊरा कैदा आता। बच्चो चोकोटु आहने इग्गे आयकी बगगिरे इता जागनगा गुल चोकोट कियना इंजरे ना उंदिगी विनंती। नेंड वेहवल आयकी दादा वासिगे हीन हीन मंता ते तेन उंदी जोका पीतेके तेन चोकोट कियना इंजरे मायनन गिरे मंदना। इंके नन्ना डगुना नाक वाता इनवला दायो। नेंड पोरोल इरना इत्तेके इतान पेनकना बतल तरुंदी वार्तेके इगे पोरोल मनांता। इंके सेले अद टेम ना वेहंतिटनी इंके बतल आसे मंता। इगे सूड़ते गुड़ी तप्पा दूसरो बतंगे दिसे सेले। बसके डलाई सूड़ांतम तत्तल नमड़ वासे मंता। सेल्कनग सूड़वल आसे मंता। गुड़ी तप्पा पेनना गुड़ी तप्पा बता इगे मला बाजुनु आज बाजुन ते बतंगे दिसे सेले। इगे बेहेंके करण बरोबर सेले, एरते सावला तुट्टे मारो बती, इच्चुर बतल इत्तेके, मावा जागा अंदाजके, मरड़ चोकोट इत्तेके, अद पेन गिर चोकोट मंदरानी माकुन गिर चोकोट सूड़ा। कालिंके ताना पोरोले मंता, पद्मालपुरी काकोते बच्चो डगुर मंता। नेंड महल ते बरे बाई मंता इत्तेके, इगे बेहेंके काको मंता अचोरे, काली पोरोले मंता। बातल काम गिर गड़े मांता इगे बगतल लागो, बताई लागो। बारल तनवा मनसने काल करसे अदे गंगा तम्मुडुंग सिवाते साप्पा संकट बातल मतेगी सोड़ियांता। इगे बत्तई लागो। बारल मनसु पूर्तिगा आत्मते विश्वासने नमतेके समदो चोकोट आंता। इगे माकुन बत्तई बोर लागो। बतल इत्तेके नेंडु इच्चो डगु टीकान आंदु बा वांते दांतेरु। आने कीसी बेहेंकी के बोरे मनवकने गिरे असके अदु काकोना तोलेने बेरेंकी काको बेरेंकी उइसा रासिकुन बेहिंदु बेरे सेले बती मा नाटनगा कलिर वांतेर इंगे उइसर कीसी वेहंदुते बेरे उर कलिर बेरे ताना तलदुन पातेरु। असकेडल उरुंगसी मंतते इंके गिरिंगे साइंगे पब्लिक वांते दांतेरिंगे बता तुन सूड़न रीते कहान उंदिंगे पुतला इंगे तैयार कीतिरिंगे काकोना। ते इंगे वातो सोतुरु इंगे काको बदिते बगा सूड़न रिंजरिंगे अनु इंगे डगु डगु कहनु तान पुतला तैयार कीतेर। बती कीतेर ते कीतेर गिरे बती ताना पुतला कीतेर अदन गिर तान तलाई तिवसी मंता इते मोदलाले तिवसी मंता तान मंता इगेन तमदो बती अदिगे तोतल हन आता काबट्टी अदनके अदिनके हन मंता। इंगे उंदी नन वेहवल बताई सेले सूड़वल आसेर मंता वेहचेरे मंते। वेहवल आयो नेंड वासिगे कियना डगु डगु बच्चोर इगे दिवाड़ी ता टेम ना ओ बच्चोर दुनिया तुर वासे मंते। इगे दिवाड़ी ता टेम ना बच्चोर डगुर जलसा मनंता। मंजे भारी पब्लिक उन बुद्धि वायो। भारी जरा तेरे तेलवी वासेर गी मंदार की सेले मंदार परिशाने मंता। नेंड केसलापुर ता सूड़ा। ऊरु पेंदुन साटी बच्चोर कीते पेन ऊरकुन अधिक अचोरे सीता। इंके संता ऊरा कैदे मंता। इग्गे आयकी बगा गिरे माकु बच्चोर आता अचोर ताना पोरोडे आई इद हिन कीकट तेन इत्तेके कीकट इत्ते मायनन अधिक बताई सेले महगन मंता समदी दादा। बती अदु इहिन गेगले वेहंतेर बती इगे वासी तुंगवली बोरे सेलूर। नेंड इगे मालकली इविर जन मंतेर ते। अंगे बच्चोर आता अचोर कींतेर इंगे ऊरा बाज्यता अंदाजके इंके आयकी तोतले मंतेर। ऊर्क बच्चोर आता अचोर सूड़ांतेर इंगे वातो सोतो निंचदम। इत्तेके वायवलीर पब्लिक गिर उंदी बतल तप्पु कींतेर इत्ते बहन वांतेर अहन्ने सोड़ियांते। पेनकना जागनगा बेहेंकी बवेगी मनी बातांगी मनी बती इगे साफ सूफ कियाना मावा अद काम आंदु। वायवल अनि तिनवल बगतिक अगन सुटकीसी सोनवल अद मावा तप आंदु। इद पेन आकी बत पेन आगी सोतेके आतल काम कीवा। नेंड पब्लिकना उंदितल उंदी रंड कईक आयना इत्तेके इच्चो वेलटी पब्लिक वांतड़, दब बारी मनवल मा अस्ता बेरे मिड़ा मिड़ा तिनी इंते दब मनवल। बारी दब मनवल, इच्चो सोबत जागा मंता। उंडे नोमड़ वाताड़ते नोमड़ ही निरतेके बहाना आयर। मला ऊर वातु पब्लिक बतलिंदा निर इनवल गिरे, जरा गिरे करले तेलवी वायो। जरा सूड़सी काम कियाना। इहिन समदिर इरवा, बच्चो चोकोट समदिरे साफ सूफ कीतेके जागा हिन मनांता की। इंके बगटंग अगन मंता, सूड़ते परेशान मंता की तोहन तोने नना। बारिते तिंजीकुन बगटंग अगा पेकी वगा अनका अदु कुड़ेर मंता की, इंके गंगा मंता की, अक्के वाड़तेका सोड़ी अंता की, अच्चोर वाड़लेगी कठिन मंता अदु, गुड़ित पक्का पूरा सपा निंची मंता परेशान। इंगे बोर कियाना अगा। अगा बच्चोर आता अच्चोर कींतेर इत्ते, हाँ, ओर बोरते, नमोट अगा वाटंतम के अव तिंजे मंदनुरे की, इहिन वड़कंते। अचुड़, तिंजे मंदनुरे इनवल तस्त गोष्टी वांता बती, इहिन चोकोट आयना इंजेरे, असल गिरे, चोकोटना गोष्टी बोनके वायो। बारिते, इहिन आयो दादा, समदिरा पेन, समदिरा पेन आंदु, वरोन इनवल आयो। मा पेंदुन मरट चोकोट इर्तेकेन, मा पेन चोकोट मनांता। इगे सूड़ाके इंगे नना, इगे सूड़ते वेले परेशान मंता। बग्गटंग अग्गन सामने मंजे, इहिन इर्तेके अद बतलिंदर काको, काको ते बतइनो, बोन इंकेड़ वेरिंग जैसेले, समदिर नावरे। गुड्डिगी नावरे, गुड्डलगी नावरे, समदिर नावरे अंत बोने बताई, बोने बताई, येरपु। बातो मत्तेगी समदिर नावरे अंत। इंके इच्चो सोबत जागता सूड़ा दादा बग्गटंग अगन पेकीसी मंता। परेशान मंता सोदेलगी बगटंग अगा। सोदेलकी इनवल उंदी सो यक्के याटन रिंजर उंदी अगा वाड़तेके अग्गा सेले बेरे। अद काकोन गन पोयदायना हग्गन अटन इंजे बता मंताई। मावा मा करी कीसी जरत रे। अके अबरी आई पकतका मंतंगे जागा, गेगल मंता जागा। अटकैतेके अके गिर मंता। बता यगन अटन इंजे बताई सेले। इंगे वांतेर ते रेडी। तिन्निंते बगटंग अगन पेकीवल। अगन तिंदना, अगन सुटकियना। मंजिगे वासी कीवल बोरू। इविर तरसोन आंता किचो डगुर जागा मंता ते ओर बचोर आता चो कींतोर, अद गुड़ीनोर आंतोर, बती तनक बचोर आता चोर ते कींतोर सेवा। आयर की, इंके बतलिंते, अगा वातंग कोतनु तिंजे सेलोरिंते, ओर बारी तिंदनु, बो सूड़ते तगा तिंतोरिंजे। अद वड़कोल तप्पु वड़कंते। तिनवल आयो नेंड तानगा 12 महीना डीवा चालू मंदलागा। कनीसम पेन पीसी वांतट अचो डगुर लकनल येतु कीसी वांतट इच्चुसा निग्गिर अगा तची वाटर इत्ते परेशान मंता इकेते पेरसा पेन वाता। अगा इच्चुसा निग्गी सेले। मंजे बहंते। इच्चुसा नी आयो की मावा येवल बतल येवंता। पेन ना सोते मावा सोतेके तानगा सीते बतल येवंता अद मायनल करी कियना। माकु बच्चोर आता अच्चोर। इंगे बगन पेन ना सोतेगी तेड़तनी मंता इंजेर इंता। तेड़तनी ते साई इंगे समदितकी भोपसेरन मंता। तेड़तनी बगा तेड़ांते। अदेन साटी बदे बती नी। इच्चो साते। इच्चो पब्लिक वांताड़। आ डीवा चालू मत्तेकेन पेन की जगने मंदर। अगा डीवा इसेलो सोते पेन वासी गिरे तिरिसी सोंजी बतां कियारते। अदगी दबे मनांता। माक डीवा तगन मंता। समदी पेन इगे डीवा निरुस्तेकेन जगने। आ डीवा सेलवेके सिकटी आंता। अगा इंके इच्चोर नी तची सीवलिरो इंकेड़ वेरिचो पब्लिक वांते बती इच्चोसा नी सेले बताई सेले। इंगे आनी ते बहन मंते ते, अद उंदी कत्ता ये। अगा मनांतंगे अव कोतने बता तरवायो। इत्ते बता अद उंदी इत्तेके। मले बाकी ताम सूड़ा लागो। अगा इंगे इरवलिर इरांतेर सेले ते वाटवलिर डबतागी वाटंते मला। इंगे ओरु इग्गे मनवल मायनल इंके बायनी बै चोकोटु नेंड बेहेंके माक बचोर आता चोर कीकड़ बोने बता इनवल सेले काको नेंड बहन दम मंतते आहने मराड़गी बोरे वाईर बोरे बताई कीर। अद मावा इनवल आयो। ते अद पेन सूड़वल मंता, माक बचोर आता मरट अचोर कीकट इंजेरे, इच्चो डगुर सम कीसी बेरे, अच्चो सोबते इगे, बहाने गिर मनी उर तिंजी सोनीर, बहाने इरीर, बहाने मनीर, बती, इगेटा साफ सूफ मातरम ते केंतेर सूड़ा, निन्नता टेम ना बगा बगा टाम पेनक वाता, पेरसा पेन कीते सूड़ा, समदिरे, सूड़ा, चिहिन मनांता मावुरका। अगा दूसरो जातिता सूड़ना। अब्बा, ऊर तिंतेर करले, अव सोद्देल मुद्देलकना नीर मूर इरुर, ऊसिन सोड़ीवाल डायरेक्ट। नीर किरुर बताई सेले, पेनक आतंग इत्ते तित्तोम राइट, इतल उंदी कूड़ी दिसु आइगे। अहन कीसी दांते ऊर दूसरे जातितुर। मंजे ऊरक बान मंदरे, माक बान मंदरे। ऊरक उंदी नम्मकम मंता पेंदुन पोरो। असके ते पेंदुन पोरो पक्का नम्मकम मंता, ऊर नमसी वांतेर असके बत्तल बत्तल गिर कींतेर। इचु इचु तुलमना सोने वाटलगी पजा वाई। मावा चीतां कांप मंता, येस बरकत वाइते भगवंत, माक इदे मराटे बुड़ी कींदड़, मराटे कींतट ईतां तप्पु। ओ बच्चोलक नल बेरे येतु कीसी वासी गी पतां कीले चु बगटंगा कस इग्गेन पे कीतेके, अद बहान दिसंता, बच्चो सामने बगटंगा गा, इच्चो चोकोन जागा मंता, परेशान मंता सूड़तेकेने। मावरा ईतां काम इत्ते बेहंकी इनवल वाले सोंजी कियो बारिंते, अहन आयो। समदिरे कीवल दादा, समदिरा पेन आंदु, चोकोट इरना, बदगिर पेन मनी, बेरे माकुन पेन चोकोट इंदना, मायनलिन बेसोनी, ओर मायनना काम सेले, मायनलिनके बोरे बताई कियु, इगे सूड़सेरे मंतड़, मस्त पेरा पेरा वासी वेहांते गोष्टी, ई नायना, आ नायना इंजे बती, इगे बतलासी मंता बताई सेले, अद गुड़ी तपा बतंगी सेले। इंके इद्दी जरसी, येर वायवलगा जरा वांता। इगे इंगे सूड़ा, इगे गिर इंगे। इगे गिटांग इगेन बगटंग अगन सामने। सूड़ते परेशान मंता बती बचर आता चो, इंगे बोने बते इनवल सेले। किया वास्तेके बुद्धि पुड़तेके ऊरे कियाना, वरोन इनवल आयो। इंजेरे ऊर गिर इगे मनवली जागातुर गी बोने बते इनवंजिकुन ऊर बचर आता चो तुंगंते। बती इनवलिर बतल इंते आ मस्त अगा वाता पैसा नु तिंतेर इंते। अगा बतंगे वायो बोर मुने तिंतेर बोर, बोनके टाव सेले। इच्चो सोबता जागा आंदु। माक येस बरकत इगे। 16 डेमसंग 18 वाजा। वीर बेरे यादव राउड़ दादो जुगती राउड़ बाबू सोनल देवी आजी रूपाल देवी अवल अच्चोबल नागी वायो जरसी। इत्तेके दिवाड़ीता टेमना बचो डगुर जलसा मनांता। अब्बा सूड़तेकेने असल इद काकुना जागा मंदर की बद्दे मोको दूसरो जागा मंदर इत्तप करे मंता। बत्ती आयो, नेंड इंके सूड़ते गुड़ी तप्पा नाकुन बताई दिसेले, बै डगुर बादा वाता। इगे बचो सोबती हिन सिरमुट्टु सटरक वाड़ते बोन बचो राता चो वाटुर बारी। इगिंके, इगे पटना बता पाटन मंता। अगा पटेड़ा बेयतगा। इहिने जागा मंता पूरा बती सीसी रोड मंता। इहिन बताई सेले, सामने इरूर बताई सेले। अगा पूरा दूसरो जाति गी वांते, माउर गी वांते। बती अगा इहिन सामने इरवाल सेले। बोर वांतोर की, बोर मायनलिरे साफ सूफ कीसी सोड़ियांते। बोर कियन इंदे इनवल आयो दादा, मरट समदिरे कियना, चोकोड़ कियना, पेनना जागा माकुन, मा जीवन साटी, मा येस बरकत साटी, मा पेनक आंदु। भूमि पुड़ता असकेन बेरे काको गी पुड़ता, नाक इचरे ओड़की, तानकटला दिक्सेले, मा काको तेके, अब, काको, नीवा पोरोले बाई डगुर। अदेन साटी बोर्गी मड़ दादा बती। डगुर डगुर नन डगुर मंतोन इंजेर आयो की चीतान जागनगा। बचरोय पब्लिक वांते मंजे सोबतेगा। तांदाड़ मी बूड़ मनांते। इंगे निस्तो हीने मंदनी ते बगा मनांते राव टेंट वाड़ते गिरे। टेंट बजे जेल नेड़ वाड़ते नाड़ी तेंड वाले। ईतंग उंदी जरसी शटरक मत्तेके अगा होंदी मनांते। बचरोय पब्लिक वाई तेन पूरते गे जागा मनी। मंजे गे वासी डंडरीनूर येंदांते मंजे इच्चोर पूरता जागा मत्तेके बताए बताके बाद बाकी तंगा पकत बेहेंके, शटरक आई बतल गी वाटना इंजेरे। पेनकनगा इंके गेगल सीसे मंते बती। इगे बारी सीसे सेलु। इत्ते गुड्डा गुड्डी कना आंदुके। इगे बताई सवला सेले बारी हिन आपसी मंता। बताई लिखियाने तेगिर अदगिर आसे सेले बारी हिन मंदा। बग्गाइते पेनक बेरे गुसाते वांतली मनंतंग अगा बताई मनो। अनि बगाया समदी पेनकु अचोरे बतिंगे बगाया अगा मनो जागाता ओ शटरक इवा वांता। इंके इगे बारी वासे सेले, बारी हिन मंदर, बारी वेहचे सेलु। बोरे मुने तो तिंतो की बोरे असल लिखिंदोर की सेले मंदर इगे मंतेर बती कियना चो कीसेरेन मंते। ऊर बतांग कींतेर ते, इने ऊर बतांग कींतेर इंजे वर्र आयो, समदी रासी कियना। ई वेहवाला आयक नेंडु इगेटा बतल मंतदु कीसी तोहना बती वेहवाला आयो। वेहवा नेंडु मायनल मुने वासी कीसी तोहना मा जीवा मनेके उंदी पुण्य। इत्तेके मला वायवली पब्लिक येतुकेने इगे इचो चोकोड़ बोर कीतेर बा इंजेर इंदने इद्दे पोरोल इरवाल मरा। इगे दूसरो बताई सेले दादा जीवत मनल वेरिने। पेरा पेरा नेन गोष्टी वेहवाल आयो। कीसी करल करल तुहना करले, मोदल इगे कियना करल असके वेहना। मोदल वेहवाल आयो। नन्ते गेगेल सूड़ांतोन करले मंदर इचो वेहांतर इते। बेन काकोना सोंजी सूड़कते बच्चो चोकोट आसी मंदर इंतोन। बस्केट सूड़ते इचोरे। चिनी एहकुनवाल जागा तागी बगटंगा गते कीवाल। अलागन एरुनवाल अगन संदे। सीतांका वातोर सोतना। इदु बोरिंग आंदु, इगे एर वांता। अचक्के मा काको बाई मंता। इदु मावा काको आंदु, पद्मलपुर का काको चिड़ा। काको राम राम। चोकोट मंती काको? इवु काकोन संग मनोली पेन एके गंगा। निन्नेगे पेरसा पेनकु वासी मत्ता सोड़ीतेर। उंडेतेर वावली तो मंता, अजुन वावेता इदु मुत्तानिकी महीना अजुन मारले मंता। उंडे बगा बगा टंग वावली मंता, इचिगे काम कीवली रा बाई कांदु, अद बाई आंदु। बचराता चोर बेहेंके कींते नेंड ऊरे किया निनवाल आयो इद गोष्टी वेहतन की। बगा गिर पेनना सोते बेहेंके समदिरे चोकोट तुंगना। इंजेरे समदिरे मावा जागा आंदस्के मा जागातुन मराटे साफ कियाना। मंजे बच्चो चोकोट दिसांता ही निरसी सोते किचुड़े काको सूड़ सेरेन मंता बत्तल इदर। बत्ता परेशान मंदर इंजेगी मंदर बत्ती बत्ता किया। मानी रेंगे ऊरकु बुद्धि पुटर ते की नानते मात्रम बत्ता इनो निंतेंगे। अहन दब मंता। अद वातो सोतन सूड़ से दब मनवाला चरे बत्ती मराटे करी किसी काम कियो। इत्ते इगे बता इगे जातरा इनवाला इदुंदी पेनना जागा आंदु। जातरा इत्ते करले सामने इंते बती। इद बता इगे उंडे जातरा इंतेरे। इदु मनवाल पेनना जागा। पद्मलपुरी काकोना जागा। सूड़ा इंके बोर बतल काल करंते मनसु पूर्तिगा काम गाड़े मासरेन बंता। इगे बतंग सीवल बताय जरा सेले। बारा लोन मनसुनिते, मनसु पूर्तिगा काल करते बदगिर काम गाड़े मासे मंता। अदे मला उंडे जादा तान गटल संकट मते अद गंगा तागिरे मुड़ुंग सिवाते कात इगे बताय सेले दूसरा सूड़ा। इच्चोर इन मंता। अदे जरासी इतान गटलु अके वाड़तेके आताय की, अके बूड सोड़ियंताय की, अद मला वासी एर वोंताय। अच्चोर वाटले की कठिन आता, इग्गेन बेरे सामने इरवा। मंजे बहान बगटा अगन। मंजे गिच्चोर सामने मंजे बता काकोना जागा इन मड़की बतल इन मड़की। ईता काम कींतेर मावुर मंजे बोन इंदना बोन सेले बता कता। जरते तम तमते करी कियना। इत्तेके तेंगे वेलेन मंता बती इंदाय लागर इनवेक बहाना अंता। इगे इंके करण मंता। इवु बारी इत्तेके पोलमुन साटी। कोनी जन किंतेर की इगेन डीपो मंता बती कनीसम अगा काकोना करंट गी सेले इंतेर। अद इंदा आयो। अद स्पेशल गा ऊरा ऊरक मंता। इगे स्पेशल गा तेन काकोन करंट सेले। इदु मून लाइन कना अदु तान किंकी गे काकोन करंट सेले। जरा जरा इने तैना सप्लाई इता मंजे वीरु ऊरा संतम नांदु। ऊर बारी गे सीनी अदिगे वायो। ऊर कोंदी जन किंतेर इगे निच्चो करंट मंजे गिरे वीरकु करंट तरगी वायो। इगे मनवली बतां किंते ते बता ऊर इगे मनवली कीवल समदिर सेले। आतल हुशार ता काम मंता इनले गोष्टीन ते वांता बत तुमले वायो। बगटंगा गत्ते समदिर उड़ते समदिर कोड़की मंता। इगे बेहेंकी सूड़ा बगटंगा गन सोदेल बगा गिगी त्यागाई बेरे। बेंदा काकाटना, अंदा काकाटना, बगिरना, अगनिरना। इगे इंके, इगे बेहेंकी सिरी सेकुना जागा। ते आता इगे सदा बरते, समदिर इगेन वांते। एपुक तरवली जागा आई बती, पता कियन, मायनन बेरे समसेला पेंदुन सममंत। परेशान। बेहते ते वेलेन मंता सूड़ते ते ननई परेशान आसे मंता निच्चो। बेगेटंगा गन सामने। पब्लिक ते वेलेटर वांतेर इदु इच्चोर जागता बगा उदांते।